हाँ, तो सबको शारदीय नवरात्र की बहुत बहुत शुभकामनाएं, बधाई। माता जी की एक बार जय बोलिए, प्रेम से बोलो। जय माता जी, जय माता जी। माता जी सबका कल्याण करें, सबके हृदय में उनकी महिमा व्याप्त हो, सबको अपना आशीर्वाद दें। अइले नवरातर महीनवा मैया तनी खोला नयनवा ना। अइले नवरातर महीनवा मैया तनी खोला नयनवा ना। अइले नवरातर के दिनवा मैया तनी खोला नयनवा ना। खोला नयनवा हो, खोला नयनवा, खोला नयनवा हो, खोला नयनवा। अइले नवरात्र के दिनवा मैया तनी खोला नयनवा ना। मैया दुआरे एक बाझिन पुकारे, मैया दुआरे एक बाझिन पुकारे। रोई रोई मांगे न बललनवा मैया तनी खोला नयनवा ना। रोई रोई मांगे ललनवा मैया तनी खोला नयनवा ना। अइले नवरात्र महीनवा मैया तनी खोला नयनवा ना। मैया दुआरे एक अंधा पुकारे, मैया दुआरे एक अंधा पुकारे। अंधा पुकारे हो, अंधा पुकारे। रोई रोई मांगे नयनवा मैया तनी खोला नयनवा ना। रोई रोई मांगे नयनवा मैया तनी खोला नयनवा ना। आयल नवरात्र महीनवा मैया तनी खोला नयनवा ना। मैया दुआरे एक कोढ़ी पुकारे, मैया दुआरे एक कोढ़ी पुकारे। रोई रोई मांगे वदनवा मैया तनी खोला नयनवा ना। रोई रोई मांगे नयनवा मैया तनी खोला नयनवा ना। आए नवरात्र महीनवा मैया तनी खोला नयनवा ना।